बाकी हमरा एगो बात मन पड़ गइल एजा जयमाल हमरो घर भइल लइको के शादी रहल लइकियों के शादी रहल हो जयमाल भइल हो बाकी जयमाल में जे लीला भइल रहे न कुंवर जी के घर है इनकर लइका के बियाह रहे आ बड़की मंच बन रहे सुग्रीव नाम है लइकोनो को बानर के नाम न धइले बड़े बाली सुग्रीव संजोग से पतोहियो के नाम भलुआइन के बच्चा मोहन बाल अब जान बढ़ एक मिनट बढ़ जा मीकू भैया सही कसम खाए कहता नहीं अपनो क्रिया कुंवरो जी के आए तेरे दू के बरतिया रहे तो हम गए नहीं अब तो लइका दुल्हन का माला डाल दे आ दुल्हनिया के देखत नहीं मीकू भैया दुल्हनिया इनका और मलवा को इनका लइकवा को मुंहवा है कोई ले बिया सारा लोग आश्चर्यचकित भइल बे लइका पसंद नहीं खे का ई तो बिया होवे घबरा जाई चलाकी कहो हे बेंजू वाला के ई देखले वीडियो में इनकर लइकवा तने पियल है का पे पेशाब करे गई रहे न चैन खुले छूट गए रहे महाराज जी बहरी अगर नहीं देखत ना रहे आओ इनकर पतोहिया टेंशन में पड़बे की दादा माला बाई गो आ गाला लोको त दूगो केकरा के सम्मान ली केकर अपमान करिए काम दोनों जना से करे वाला बाकी होशियार रहे बड़की माला रहे गर्दन में डलस न हे पर ले आ गए रहे हम मालवा तान के और उसकी रघु पहन ले माला गर्दन डाल दिया।